राम राम सा, म्हारे चैनल मारवाड़ी कथा कहानियां में एक बार फिर सूं आपरो घणो घणो स्वागत है। आज आपां सुणाला उपछठ री कथा। एक दिन माता पार्वती जी भगवान शंकर जी हूँ पूछे कि भगवान, एड़ो किसो व्रत है जिने करने हूँ सभी औरतां ने अखंड सौभाग्य प्राप्त होवे और मन री सभी इच्छावां पूरी होवे। जणे शंकर भगवान बोलिया कि भादवे रे अंधारे पख री छठ आवे, जिने आपां उपछठ केवां, विण दिन सब सुहागण लुगायां ने अन कंवारी कन्याओं ने ओ व्रत करनो चाहिजे। विण दिन निगोट उपवास करनो चाहिजे। फल आहार लेन शाम रा सूरज जी अस्त होणे हूँ पछे माथो धोन स्नान करनो चाहिजे। अन विण दिन झूला खावणा चाहिजे। चंद्रमा उगे जद तक ऊभो रहवणो अन आपरे आसपास मंदिरों में दर्शन करना चाहिजे। सखी सहेलियां साथे भजन गान समय बितावणो चाहिजे। चंद्रमा उगणे रे बाद चंद्रमा री पूजा करन कहानी सुणनी चाहिजे। कहानी सुणने रे बाद हाथ में जका आखा हुवे व्यांरो चंद्रमा ने अर्घ देवणो चाहिजे अन उपवास खोलणो चाहिजे। उजमणे में कुंवारी कन्याओं रे रसवाला यानी मासिक धर्म होणे हूँ पहली पहली ही करनो चाहिजे। अन उजमणे में आठ पिंडा मोतीचूर रा लाडू लेन एक साखियां ने देन उजमणो करनो चाहिजे। अबे चालां आपां कथा सुणां। घणा समय पहले री बात है। चित्रकूट पर्वत पर श्रीधर नाम रो एक ब्राह्मण रेवतो। वो घणो ही विद्वान हो। भादवे री अंधारी छठ रे दिन विने पिताजी रो श्राद्ध आयो। जण वो आपरी पत्नी ने केवे कि आज म्हारे पिताजी रो श्राद्ध है, मैं ब्राह्मणां ने भोजन करणे रो कह रहा हूँ, थूं खीर पूड़ी री रसोई बणावन राखजे। सब ब्राह्मण भोजन करण वास्ते आ गया तो श्रीधर अब ब्राह्मणां रा पैर धोया और पूजा करी और आसन माथे बैठाया। अठीने रसोई बणावती बणावती बामणी रसवाला हो जावे, यानी मासिक धर्म में हो जावे, तो वा मन में विचार करियो कि मैं अगर एक तरफ जान बैठ जाऊं तो भोजन कुण कराई? ओ विचार कर ब्राह्मणी ब्राह्मणां ने भोजन करा देवे अन ब्राह्मण भोजन कर न आपरे घरे जावे परा। थोड़ा दिनां पछे ब्राह्मणी मर जावे, परंतु रसवाला रे दोष रे कारण नरक री यातना भोगनी पड़े। पर ब्राह्मणी पतिव्रता ही, विने आपरे करियोड़े रो नरक में घणो पछतावो हुवे न वा पशुआं रा सात जन्म भोगियां पछे चंडालनी रे योनि में आवे। विण नगर में ही विनो बेटो रेवतो हो, वो घणो विद्वान हो। वो एक दिन यज्ञ करवावे, यज्ञ रा बलि रा लाडू न चावल वा चंडालनी स्त्री खा लेवे, जिणरे विणरे बेटे ने घणो क्रोध आवे अन केवे कि हे चंडालनी, थारा दर्श करिया हूँ मने कपड़ा सही स्नान करनो पड़ी, अन थूं बलि रा चावलां रे हाथ लगा दियो, थूं हमें न हमें अठूं निकल जा। तो वा चंडालनी स्त्री बेटे रे सपने में आवे न बोले कि बेटा, सो रियो है कि जाग रियो है? तो बेटो केवे, मैं जाग रियो हूँ, बताओ आप कुण हो अन आपरे काई कष्ट है? तो वा चंडालनी बोली, मैं थारे अगले जन्म री माँ हूँ और इण भयंकर नरक में घणी दुखी हूँ। बेटो केवे कि माँ, थे एड़ो काई पाप करियो जिण रे कारण चंडालनी रो रूप में इता दुखी हो? माँ बतावे कि मैं थारे दादा रे श्राद्ध रे दिन रसवाला व्योड़ी सब ब्राह्मणां ने भोजन करवा दियो और लाज रे मारे किनी कह ही नी सकी। जणे बेटो केवे, इण री मुक्ति रो कोई मार्ग बताओ, जिणूं आपने इण नरक हूँ छुटकारो मिल जावे। जणे माँ बोली कि उपछठ व्रत करन विण दिन व्रत रो सब पुण्य ब्राह्मणां रे सामने म्हने अर्पण करे, तो मैं म्हारी इण नरक री योनि हूँ छूट जाऊं। तो बेटो मन में विचार करे, माँ ने इण भयंकर दुख री यातना हूँ बचावण वास्ते म्हने ओ व्रत करनो चाहिजे। वो उपछठ रे दिन व्रत करन ब्राह्मणां रे सामे संकल्प करियो कि ओ पुण्य आपरे निमित्त कर देवे। इण व्रत रे पुण्य रे प्रताप हूँ माँ चंडालनी री योनि हूँ छूट जावे और ब्राह्मणी स्वर्ग जावे। हे शंकर भगवान, इण तरह और भी लुगायां जो व्रत करे, व्यांरी लाज राखजो। बोलिए शंकर भगवान की जय। आपने एड़ी और कथा कहानियां सुणनी वे तो म्हारे चैनल ने सब्सक्राइब करजो और आगे हूँ आगे शेयर करजो। राम राम सा।